कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत के इलेक्ट्रिक के अॻूणे एमडी शाहिद हामिद के क़त्ल केस में जवाबदारन के बरी करे छॾियो आहे। दहशतगर्दी टोड़ अदालत 9 सालन खां पोइ केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। सबूत न मिलण ते अदालत जवाबदारन के बरी करे छॾियो। अदालत हुकुम ॾिनो त जवाबदार बेगुनाह आहिनि, खेनि आज़ाद कयो वञे। आगाह कयूं पिया अहम ख़बर जे हवाले सां कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत के इलेक्ट्रिक के अॻूणे एमडी शाहिद हामिद के क़त्ल केस में जवाबदारन के बरी करे छॾियो आहे। आख़िर ॿुधायूं त दहशतगर्दी टोड़ अदालत 9 सालन खां पोइ केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। सबूत न मिलण ते अदालत जवाबदारन के बरी करे छॾियो। अदालत हुकुम ॾिनो त जवाबदार बेगुनाह आहिनि, खेनि आज़ाद कयो वञे। अपडेट कयूं पिया अहम ख़बर के हवाले से कराची की दहशतगर्दी टोड़ अदालत के इलेक्ट्रिक के अॻूणे एमडी शाहिद हामिद के क़त्ल केस में जवाबदारन के बरी करे छॾियो आहे। दहशतगर्दी टोड़ अदालत 9 सालन खां पोइ केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। सबूत न मिलण ते अदालत जवाबदारन के बरी करे छॾियो। अदालत हुकुम ॾिनो त जवाबदार बेगुनाह आहिनि, खेनि आज़ाद कयो वञे। दहशतगर्दी टोड़ अदालत 9 सालन खां पोइ केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो आहे। आगाह कयूं पिया कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत के इलेक्ट्रिक के अॻूणे एमडी शाहिद हामिद के क़त्ल केस में जवाबदारन के बरी करे छॾियो आहे। सबूत न मिलण ते अदालत जवाबदारन के बरी करे छॾियो। अदालत हुकुम ॾिनो त जवाबदार बेगुनाह आहिनि, खेनि आज़ाद कयो वञे। कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत के इलेक्ट्रिक के अॻूणे एमडी शाहिद हामिद के क़त्ल केस में जवाबदारन के बरी करे छॾियो आहे। अहम ख़बर है नाज़रीन सां शेयर करे रहिया आहियूं। कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत के इलेक्ट्रिक के अॻूणे एमडी शाहिद हामिद के क़त्ल केस में जवाबदार के बरी करे छॾियो आहे। दहशतगर्दी टोड़ अदालत 9 सालन खां पोइ केस जो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। तफ़सील मालूम कंदासीं। हवाले सां सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर सिकंदर भुट्टो खां। जी सिकंदर, 9 सालन खां पोइ केस जो फ़ैसिलो ॿुधायो वियो, जवाबदार बरी थी विया आहिनि, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी इंडिया दहशतगर्दी खात्मे वारी अदालत है। जेल कॉम्प्लेक्स DIG उमर शाहिद के वालिद के इलेक्ट्रिक के अॻूणे MD शाहिद हामिद क़त्ल केस जो फ़ैसिलो 28 सालन बाद ॿुधायो वियो आहे। MQM लंडन के हाई प्रोफाइल टारगेट किलर मिनाज काज़ी महबूब गुफरान खिलाफ प्रोसिक्यूटर जो है अदालत में ॾोह साबित करण में नाकाम विया आहिनि। अदालत सबूत की खोट सबब जवाबदारन के बरी करे छॾियो आहे। अदालत चयो त जवाबदार बेगुनाह आहिनि ऐं केस में नामज़द न हुआ, तंहिं करे उन्हनि खे फौरी तौर ते आज़ाद कयो वञे। मिनाज काज़ी जो MQM जो अॻूणो सेक्टर इंचार्ज भी है, हिन खां अॻु सभई केसनि में जो है त बरी थी चुको है। अदालत में सफ़ाई वारे वकील पारां इहो मौक़िफ़ अख़्तियार कयो वियो त केस जी FIR में वाज़े न आहे ऐं न ही फ़िरियाद में वाज़े कयो वियो आहे। FIR मूजिब फ़िरियादी सहूलत मिर्ज़ा सहूलत मिर्ज़ा जो है त गाड़ी का ॿाहिरि ॾिठो वियो हो। सफ़ाई वारे वकील जो इहो बि चवण हो, तदन इहो बि चयो त मिनाज काज़ी खे ॾिसण जो को बि FIR में ज़िक्र न कयो वियो आहे ऐं मिनाज काज़ी खिलाफ़ के बि सबूत न आहिनि मिलिया। तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त प्रोसिक्यूटर जो अदालत में इहो चवण हो त शहीद हामिद खे जेको आहे त 1997 में गोलियूं हणी क़त्ल कयो वियो हुयो। संदन घर ॿारां उन वक़्त जॾहिं हू पंहिंजी ड्यूटी ते वञी रहियो हुयो। MQM जे सहूलत मिर्ज़ा के शाहिद हामिद क़त्ल केस में फाई ॾिनी वई हुई। प्रोसिक्यूटर जो इहो बि अदालत में चवण हो। सहूलत मिर्ज़ा के 12 मई 2005 फाई जी सज़ा ॾिनी वई हुई। MQM जे मिनाज काज़ी ऐं महबूब गुफरान के केस में गिरफ़्तार कयो वियो हो। वकील सफ़ाई चयो त शहनाज हामिद वाक़े खां 29 ॾींहं बाद सुप्रीम कोर्ट के ॿुधायो त उन जवाबदारन के न ॾिठो आहे। केस में फरियादी के इलेक्ट्रिक के अॻूणे MD ऐं सदन उन घरवारी शाहिद हामिद जी घरवारी है शहनाज हामिद, उहा फरियादण हुई। तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां जेको शाहिद हामिद हुयो वो DIG उमर शाहिद जो वालिद हुयो। जी वॾी महिरबानी सिकंदर भुट्टो तफ़सील ॾियण लाइ।